पूर्व खाद्य मंत्री अमरजीत सिंह भगत ह धान खरीदी के व्यवस्था पर उठाइन सवाल। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह दिन जवाब। किहिन कि भाजपा सरकार 145 लाख मीट्रिक टन खरीदी के लक्ष्य ला करही पूरा। प्रदेश के पूर्व खाद्य मंत्री अमरजीत भगत ह धान खरीदी में व्यवस्था के ऊपर सवाल खड़े करिन हे। उनकर आरोप हे कि धान खरीदी शुरू होए से पहले भी राज्य सरकार ह कतको घांव अच्छा तैयारी होए के दावा करे रहिस हे, लेकिन अभी तक के सहकारी साख समिति मन में पर्याप्त बारदाना के समस्या ला लेकर के किसान मन बात कहत हें। एखर जवाब में कैबिनेट मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह पलटवार करते हुए किहिन हे कि जब कांग्रेस के सरकार प्रदेश में रहिस हे, तो 110 लाख मीट्रिक टन से ज्यादा धान कभी भी 5 साल में एक घांव भी नहीं खरीदे गिस, जबकि भाजपा के सरकार आते ही पहला बार में 145 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य रखे गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि कालाबाजारी ला रोके बर सरकार पहले ही काफी पर्याप्त व्यवस्था कर चुके हे। उहें सीमावर्ती जिला में भी पड़ोसी राज्य से आने वाला अवैध धान ला रोके बर भी लगातार टोल नाका में चौकी के जरिए निगरानी करे जात हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि राज्य सरकार ह 2 साल के बोनस दिए हे, जेकर से किसान मन काफी खुश हें। एखर सेती ए साल ज्यादा धान खरीदी के लक्ष्य पूरा करे में भाजपा सरकार ला कोई दिक्कत नहीं होही। उनकर कहना रहिस हे कि राज्य सरकार ह किसान मन के पैदावार के एक-एक दाना धान के खरीदी करे बर तैयारी पूरा कर चुके हे। अमरजीत भगत जी खाद्य मंत्री थे और इस चीज़ को क्यों भूलते हैं, जब उनकी सरकार थी तो 110 लाख मीट्रिक टन से ऊपर धान वो नहीं खरीद पाई। जब हमारी सरकार पिछले बार आई तो चुनाव के पहले धान खरीदी कहाँ हुआ था? हमारी सरकार आने के बाद हम लोगों ने 145 लाख मीट्रिक टन धान, लगभग उसका 1.5 गुना से थोड़ा सा कम हम धान खरीदे। क्या बात करेंगे अमरजीत भगत जी, उनके समय में खुद ही इतना कालाबाजारी था, किसानों का शोषण हो रहा था, किसानों को दर दर की ठोकर खाने पड़ती थी। 2 साल का पिछला बोनस उन्होंने नहीं दिया। कांग्रेस को किसानों के बारे में बोलने का किसी प्रकार का उनके पास हक नहीं है। उन्होंने किसान का शोषण किया है। हम 14 तारीख को धान खरीदी करने जा रहे हैं और पूरी तैयारियां हैं और सरकार किसान का एक एक दाना धान खरीदेगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।